ये पापी मन के हाथ मुड़ी ला गोथ के पहिरे माला। गोथ के पहिरे माला ओ दाई, गोथ के पहिरे माला। दानव पर भारी खिसियाए काली माई हा। दानव पर भारी खिसियाए काली माई हा। तबला बाजे पिया रमाए, काली हा, तबला बाजे पिया रमाए। ये दाई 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 काली हा, तबला बाजे पिया। बोल भवानी मैया की। जय हो। माँ कसम, खूंदत रामजात, सरपट टइन, अउ आघू म बइठ गे महाराज, आघू म बइठ गे। हाँ, 2 घंटा रामायण केहेंव महाराज, 2 घंटा रामायण केहेंव, अउ गाना गाव ना, गाना गाव। तब ओमन हल्का से हाले अइसे। त मैं कहूँ, दाद रे, अतका दिन ले रामायण पढ़त रहेंव, काकरो नस नस में नी खुसरिस। अतका दिन के मैं रामायण पढ़त हूँ, 42 साल हो गे मोला, काकरो नस में नी खुसरिस। आज सार्थक परिस केहेंव मैं, काबर इकर नस नस में खुसर जात हे, त ते मन हालत हे। हाँ। हाँ, त आधा घंटा अउ केहेंव मनीष महाराज। आधा घंटा रामायण अउ केहेंव। तहन आरती करिन, गांव के मन आरती करिन, परसाद वरसाद ल खा खुआ के अपन अपन लोग लइका धर के सब झन पूरा चरपट चल दिन, चांटी पीला नी बांचिस, सब सफा। ई मन तीनों झन बांच गे। मैं केहेंव आयोजक परिवार वाला मन ला, ये मन ला उठाव भाई केहेंव। सब झन अपन अपन झोला चुमड़ी धर के चल दे हे, माइक वाला बांचे हे, हमन बांचे हन, ये मन ला उठाव अइसे। ओ मन ला उठाइस महाराज, का दुख ला बताबे, फोकट फदीत तताय। उठाए बर उठाइन काकी, ओमन उठिन। वाह रे मत में मत एक मई। माँ कसम हो। पूरा रेमट से मत एक मई हो गे रहेगा। मैं केहेंव परसाद ह त नइ हे दाई, परसाद ह सिरा गे, रिही तेला अपन अपन लोग लइका बर घलो धर के चल दिन। उजला में हे तिही चांट लो, अउ घर जाव केहेंव। नहीं तो ये रामायण सुनाइए का? तोला नइ कहत हों दाई। वो जम्हात रहे तेकर सेती मोला सुरता आ गे। हाँ। हाँ, त इसने झन जम्हाबे, नहीं ते। हाँ, हो, वो कथा, वो। मन लागे तक के जुआन ले कथा सुनबे, कोई दिक्कत नहीं है। हाँ। नहीं होही, हाँ, त उठ के चल देबे। बोल सीताराम भगवान की। जय हो। वाह भैया। वाह भाई। जे दाई दीदी बहिनी मन गर्भवती रथे ना, ओला देवी देवता के फोटो ला रोज के देखना चाहिए। हाँ। काबर? ओकर संतान आही तेहा धर्मवान, गुणवान, बलवान होही, बुद्धिमान। हाँ। अउ अपन अपन बेडरूम में, हाँ, जेमे जेमे आराम करथो, माँ कसम, कोनो करीना कपूर अउ सन्नी देओल के फोटो मत राखो। हाँ। ये कोनो हीरो हीरोइन के फोटो मत राखो, बिल्कुल दुष्कर्म हे महाराज। तोरे सही सियान मन केहे, जिहाँ आराम करथस, उहाँ इकर मन के फोटो राखे के नहीं होय। वाह भैया। कोनो देवी देवता के राख लो, सुरता ही ओकर। हाँ। बोल सीताराम भगवान की। जय हो। तब गोस्वामी जी महाराज लिखिस, हाँ। सुर समूह बिनती करी, अरे पहुँचे निज निज धाम। जय श्री राम। जग निवास प्रभु प्रगटे, अखिल लोक विश्राम। जग निवास प्रभु प्रगटे, अखिल लोक विश्राम। ये सुर समूह बिनती करी, पहुँचे निज निज धाम। जग निवास प्रभु प्रगटे, अखिल लोक जग निवास प्रभु प्रगटे, अखिल लोक विश्राम। जग निवास प्रभु प्रगटे, अखिल लोक विश्राम। बोल मनीष महाराज की। जय हो। वाह भैया। वाह भाई। दाई कौशल्या हा, ओकर रूप बड़ा सुंदर दिखे। अइसे। तब राजा हा खुश होके किहिस, अब मोर संतान आने वाला हे। अइसे। काबर तीनों झन रानी के रूप हा बदल गे। अइसे। वाह भैया। वाह भाई। राजा हा दाई कौशल्या ला किहिस, अइसे। तोर मया के छाँव म रानी, जय हो। अउ जिनगी हवे बिताना। तोर हाथ हा मोर हाथ हे, झन तैं हा घबराना। तोला जाना हे जी राम चरण के तीर, तोला जाना हे, तोला जाना हे, तोला जाना हे, राम चरण के तीर, तोला जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर में जाना हे। जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर में जाना हे। जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर में जाना हे। सबला जाना हे, सबला जाना हे, हरि के तीर रे, सबला जाना हे। जय हो। हरि बोल। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। दाई कौशल्या गांव के सब झन ल किहिस, अयोध्या के सब झन बेटी बहिनी मन ल। अइसे? चलो न बहिनी हो, उपास रहो, अइसे किहिस। हाँ। अभी गांव गांव चलत हे नहीं, पशुपतिनाथ। हाँ। क्या नाथ? पशुपति नाथ। हाँ। कहाँ हे जी? नेपाल देश में। हावे। अउ जे जगह पशुपतिनाथ के मंदिर हे ना, ओकरा बिना तेल के दिया जलत हे दाई ददा हो। हाँ। ओकरे सेती दाई कौशल्या घलो किहिस, चलो न उपास रहो, एक लोटा जल, सारी समस्या का हल, हाँ। और काम हो जाएगा सफल। श्री शिवाय नमस्तुभ्यं। बोलो शंकर भगवान की जय। अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का। हाँ। अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का। अरे काल उसका क्या बिगाड़े जो भक्त है महाकाल का। कोन कोन चंद खुज गे? एक ठन हाथ उठान महाराज, दू ठन उठाथस। एक आवा लटपट उठाथस अइसे, आधा इंच नहीं लटके तैं। तुमन नहीं गे हव? हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, मौसी, बने करे दाई। बाकी, बाप रे, मन ह सांकरी में खुसर के मर जात हो। ये हमर दीदी के मइके आ, ये तो चंदपुरी। छत्तीसगढ़ के बेटी का, हमर बड़े दीदी नहीं होई जो, महारानी दाई। हाँ। हमर दीदी हे, कोन हे? कौशल्या हे। त कौशल्या हमर दीदी हे, त बोले तो ओकर घर वाला ते का करबे? कैसा देखता है रे? अरे त कौशल्या हमर सग दीदी हे। हाँ। हमर छत्तीसगढ़ के बेटी हे। हाँ। त हमर कौशल्या हमर दीदी हे, त ओकर घर वाला ला ते काय कबे? चल बता। कैसा बैल है रे? अरे अपन दीदी घर वाला नहीं जानना। भांटो कना। दशरथ हमर भांटो हे। हाँ। ओकर टूरा मन हमर भांचा हे। हाँ। हमर भांचा के मंदिर हे। हाँ। हाँ। वो बीच में करिया ते मोर बड़े भांचा हे। हाँ। अब वो पार के भांची बहू हे। वो पार के हे। सग हमर भांचा हे गा। हाँ। बाबा ल पूछ ले महाराज बाबा ला। अरे उही दिन ले भांचा के पाँव परथे। हाँ। उही दिन ले शुरू हो हे अपन भांचा के पाँव परे के। बोल सीताराम भगवान की जय हो। दाई कौशल्या घलो उपास हे। हावे। अब पूजा खोली में जाके भगवान ला याद करत हे। हाँ। तो दाई ददा हो, जब भगवान ला याद करथे ना, भगवान ओकर ऊपर दया करथे। जतका झन पढ़े लिखे बेटी होथे ना, सुन। ये तुमन बोला लमाए हो रे। लइका जात हो तेकर बाप भी बोला लमाए हो। लिख के देखो, लिखो नहीं ते। या में या के मात्रा। या। काय का छुरा का जिसने तो आया। या में या के मात्रा या और दवात के दा। अइसे सांकरी के आर के ठाड़ झी के ऊपर। ये काय हो गे? ये हो गे याद। ते याद भर करबे बेटी। हाँ। याद भर करबे ओला। तब वो दवात के दाल आगू म राख देथे। हाँ। वो पार हे तेला, ये पार कर देथे दाई। हाँ। दवात के दाल अउ यस के। या। वाह भैया, दाई कौशल्या याद करत हे, कोन ला? भगवान ला। हाँ। हे भगवान, मैं तोर भजन कीर्तन नी जानों, तोर पूजा करे बर नी जानों। नहीं। बस एके ठन जानथों कि मया करे बर जानथों। हाँ। राम ही केवल प्रेम पियारा, अउ जो जाने नहीं जान निहारा। हारा। तो भगवान ला सिर्फ प्रेम चाही। हाँ। सबरी का करिस? प्रेम करिस। हाँ। केवट का करिस? प्रेम करिस। हाँ। गिधराज जटायु प्रेम करिस, उसने बस मैं प्रेम करे बर जानथों। वाह भाई। भगवान राम सुर समूह बिनती करी, पहुँचे निज निज धाम। जग निवास प्रभु प्रगटे, अउ अखिल लोक विश्राम। लखन सिया रामचंद्र की जय। दाई कौशल्या। घर ला छोड़ के जंगल में गिस तब भगवान ला पाइस महाराज। हाँ। घर दुआर ला छोड़ के जंगल गिस तब भगवान ला पाइस। अब एक झन जंगल ला छोड़ दिस, घर भीतरी आइस, 56 प्रकार के मेवा मिष्ठान खाइस, तेकर बाद भगवान ला पाइस। हाँ। कोन कोन हे गा? अभी जेकर कथा सुनत हन राजा मनु, घर दुआर ला छोड़ दिस, जंगल में गिस तब भगवान ला पाइस। हाँ। विश्वामित्र महाराज अपन घर दुआर ला छोड़ दिस, दशरथ जी महाराज घर आइस, 56 प्रकार के भोजन पाइस, ओकर बाद भगवान ला पाइस। पाइस। बात तोर ऊपर हे महाराज। हाँ। कइसना भगवान ला पाहूं कथस, ये तोर ऊपर हे। जतका झन मोर राम कथा सुनत हो दाई, ये राम आय का? राम का चीज हे? राम का तत्व हे? खोजन। सब झन मोबाइल धरे हो ना? नहीं धरे हस? अपन घर में छोड़ दे बेटी, तो दाई देखत रे। हाँ, कोई बात नहीं। जतका झन मोबाइल धरे हो, पढ़े लिखे बेटी मन निकाल लो। 15 सेकंड के प्रश्न हे, 16 सेकंड नहीं लागे। मनीष महाराज हा 100 रुपया धरे रहिस। काकर कते दहन नरियाथे रे? मोला भयानक फरक परिसे। महाराज कतका धरे रहिस? अब हमला कइसे पता चलही, ये मन सुनत की के? महाराज कतका धरे रहिस? तब ले नहीं सुनात हे। महाराज कतका धरे रहिस? ये अब लगिस। महाराज 100 रुपया धरे रहिस मनीष महाराज हा। ठमन आत हे, अरे वो पइनका आत हे, अइसे कहिके 40 रुपया ल खर्चा कर दिस। कतका बाचिस? गणित में फर्स्ट हे बेटा, माँ कसम रे, तोर गुरुजी के पाँव परंव, गणित में फर्स्ट हे। 60 रुपया बाचिस। अब 60 ला लिख, बाचिस तेला लिख, लिखा गे 60। 60 रुपया में के 30 रुपया के डिस्पोजल मंगा दिस। अब कतका बाचिस? वाह, क्या बात है बेटा। माँ कसम, तोर सादा कुर्ती के पाँव परंव रे। अब 60 के खाल्हे म 30 लिख, लिखा गे। ऊपर में 60, खाल्हे म 30, 30 रुपया में के 18 रुपया के चाह बना दिस। हाँ, 12, 12 बाचिस। अब लिख, 60 के खाल्हे म 30 लिखे, 30 के खाल्हे म 12 लिख। 12 रुपया में के सब सगा सोदर आए के चार पांच खर्चा कर दिस। अब कतका बाचिस? नहीं बाचिस। ठीक। अब खाल्हे म लकीर खींच दे। अब तीनों जोड़, 60 अउ 30। वो दे गणित फेर कचमेच होत हे। 60 अउ 30, 90, 90 अउ 12। वो दे गणित, ओकर धन चिन्ह गलत होत हे। 90 अउ 12। त महाराज तो 100 रुपया धरिस, 2 रुपया कहाँ लाइस? 100 रुपया धरिस ना? हाँ। महाराज 100 रुपया धरिस, 2 रुपया कहाँ लाइस? ये 2 रुपया कोनो दूसरा नहीं होय बेटा। हाँ। यही भगवान के नाम हे। हाँ। जेला खोजत, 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 खोजत साधु महात्मा मन मर गे। हाँ। आज वो भगवान ला पाए बर हमन सकरी बइठे हन। हाँ। बोल सीताराम भगवान की। जय हो। दाई कौशल्या के मया ला देख के उही करा प्रगट होगे। कोन हा? हरि व्यापक सर्वत्र समाना, अउ प्रेम से प्रगट होई मैं जाना। दाई कौशल्या के आघू में वो पूजा खोली में भगवान हा शंख चक्र गदा पद्म धर के प्रगट हो गे। बोलो विष्णु भगवान की जय। जइसे दाई कौशल्या आँखी ला मुंदे रहिस तेला उघारिस ना, हाँ। तब भगवान आघू में डगडग ले खड़े हे। वाह भाई। दाई कौशल्या देखत हे, वाह भगवान, हाँ। मैं तोर कतका स्तुति करों, कुछ नहीं जानों। अरे शंख चक्र गदा पद्म धरे दाई कौशल्या के आघू में ठाढ़ होइस महाराज। अउ बताइस, दाई, अब देख मैं उही होथों धन नी हों किहिस। हाँ। मैं उही होथों धन नी हों, देख किहिस। दाई कौशल्या मुंह टेड़गा कर दिस महाराज। बड़े दादा, दाई कौशल्या मुंह टेड़गा कर दिस। त भगवान कथे, दाई, मैं तोर बेटा बनहूं, उहां छोड़ के इहां आय हों, अउ ते मुंह टेड़गा कर दे, का बात हे वो? भइगे रे, फदित्ता भर कराबे किहिस। काकर बेटा के चार ठन हाथ रथे किहिस। ते मोर बेटा बन के आहूं केहेस ना, कते मनसे के चार ठन हाथ रथे? हाँ, हाँ, नी रहय। त दू ठन रथे किहिस। त दू ठन कर। ये हरे मोर छत्तीसगढ़ के बेटी। हाँ। दुनिया चलाने वाला भगवान ला महाराज पुतरी कस नचा दिस। ये बेटी छत्तीसगढ़ के भगवान ला पुतरी कस नचा दिस। कथे दू ठन हाथ हे, दू ठन हाथ करिस। बन गे दाई। काकर बेटा होथे साठ तोरत के जा रथे रे किहिस। मनीष ला पूछ के आबे जा किहिस। काकर बेटा अतका जाड़ रथे होथे 60? नी रहय। कतका जाड़ रथे? छोटे रथे। कतका छोटे? महाराज, छोटे करत, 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 जइसे मोर दाई मन हा अंक में नानचुन गुड्डू ला राखथे, हाँ। ओतके जाड़ बना दे दाई। हाँ। ये मोर छत्तीसगढ़ के बेटी कथे, अब बनी दाई। नानचुन हस रे, गोठियाथस सियान मन सही किहिस। काकर लइका होथे 60 गोठियाथे चंडाल। गांव भर मोला फदित्ता कराबे। हाँ। कइसे करथे? नानचुन लइका गोठियाय नहीं बेटा, वो रोथे कि। भगवान कथे, त मोर का बिगड़ गे ते मैं रोहूं दाई। हाँ। दाई कौशल्या कथे, बेटा, ते मोर बेटा बन के आहे राघव, राघव। तोला दुख नइ हे। अरे वो मन ला पूछ जे मन धरती म हाबे तेला। हाँ। रावण के त्रास के सेती, रावण के डर के सेती। हाँ। जतका कने भुइयां में हाबे, सब के सब रोत हे बेटा। हाँ। कतको कन साधु महात्मा मन ला होरा सही भून देथे। सब झन ला होरा सही भून देथे लाल, सबो झन रोत हे। एकर सेती आज ले ते रो, हाँ। वो मन हाँसही किहिस। हाँ। तहूँ रो त जानबे रोए में का दुख होथे। ये हरे मोर छत्तीसगढ़ के बेटी। गोस्वामी जी महाराज किहिस, अरे भगवान एकरे बर नइ आहे त काकर बर आहे? हाँ। अभी केंद्र बिंदु। हाँ। गोस्वामी जी महाराज के कलम का लिखे, अरे विप्र धेनु सुर संत हित। जय हो। अरे लीन्ह मनुज अवतार। जय श्री राम। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। जय माया गुण गोपाल। विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। वाह भैया, वाह भाई। भगवान कथे मोला इही मनखे रूप बना के मोला हित करना हे। अइसे। त भगवान काकर हित करथे? जे दूसरे के हित करथे, ओकर हित भगवान करथे। हाँ। त हित ब्रह्मा जी। हाँ। ब्राह्मण देवता हित करथे दूसरे के। अइसे। गौ माता हित करथे दूसरे के। अइसे। आदरणीय मोर कका नीलकंठ तेली, ये साहू, साहू, साहू। नीलकंठ साहू, मोना साहू, भुनेश्वर साहू, सोमलता साहू, एक, दू, तीन, चार, चार झन मिला के, हाय, रस रस ले लाग गे। मोर कका मन चार झन मिला के 40 रुपया दे। सादर 40 रुपया। नीलकंठ, मोना, भुवनेश्वर और सोमलता समस्त साहू परिवार की तरफ से 46 रुपया भगवत चरण में दुलार हे। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। 100 रुपया दीवान परिवार के दरोगा, ओला डरोगा, गांव भर मिलके ओला डरो कथों का। बाड़ा के काला छूतत रे। 100 रुपया दे हे सोमनाथ ह, त ओला डरोगा कहाथों। दरोगा। आदरणीय मोर कका सोमनाथ टंडन जी, दीवान परिवार के दरोगा, आपके तरफ से। अतका जाड़ मंदिर ला तोर भरोसा म सौंप दे हे पूरा दरोगा अस महाराज। एके बेर में झन ढेरियात हे, कम से कम चार पांच बेर 100-100 दे। हव, कम से कम 500 होय तोर हर। हव, मोला वजन टाइप के लागे कि हमर दरोगा ए। मोर कका टंडन के तरफ से सादर 100 रुपया, सादर मया दुलार हे टंडन कका। अरे कोनो किहिन घलो जी। का जी? तन मा जनेऊ गला म कंठी। अरे तन मा जनेऊ गला म कंठी। जय श्री राम। अरे नाम हवे गुरु घासी। बाबा, तोला कोन बन खोजंव ये परदेसी गिरहपुरी के वासी। तोला कोन बन खोजंव ये परदेसी गिरहपुरी के वासी। तन मा जनेऊ गला म कंठी, तन मा जनेऊ गला म कंठी, नाम हवे गुरु घासी। हो श्री राम। तोला कोन बन खोजंव ये परदेसी गिरहपुरी के वासी। तोला कोन बन खोजंव ये परदेसी गिरहपुरी ये घासी। ए भाई रे। तरिया ल खोजेंव, नदिया ल खोजेंव, खोजेंव जंगल झाड़ी। तरिया ल खोजेंव, नदिया ल खोजेंव, खोजेंव जंगल झाड़ी। गिरौदपुरी के सब जगह ल खोजेंव, खोजेंव छाता पहाड़ी। गिरौदपुरी के सब जगह ल खोजेंव, खोजेंव छाता पहाड़ी। कुंड ऊपर तोर पाँव के चिन्हा। कुंड ऊपर तोर पाँव के चिन्हा, सत्य के हवे निशानी। क्या बात! लगा बेटा, अरे तोला कोने बन खोजंव, ए परदेसी गिरौदपुरी। तोला कोने बन खोजंव, ए परदेसी गिरौदपुरी वासी। ये परदेसी गिरौदपुरी के वासी, तोला कोने बन खोजंव, ये परदेसी गिरौदपुरी के वासी। बोल बाबा गुरु घासी की जय हो। वाह भैया। वाह भाई। ब्राह्मण देवता, कामधेनु गैया अउ संत महात्मा अउ देवता। अइसे। ये चारों झन मन दूसरे के हित करथे। अइसे। त जे ह दूसरे के हित करथे ना, ओकर हित भगवान करथे। अइसे। वो दूसरे के हित करने वाला मन दुखी हे, ओकरो हित करे बर मोला हे, मनखे तन पाके। अइसे कहिके भगवान नानुक लइका बन गे जी। वाह भाई। अउ नानेच कुन लइका बन के भगवान रोवत हे। अइसे। भगवान हा रोइस ना, तेला सबले पहिली कोन सुनिस? मझली रानी कैकई। अइसे। कैकई सुनिस त कथे, "आय, राजमहल में लइका रोत हे," किहिस। हाँ। अउ सब भ्रम चली आई, सब रानी। रानी। रानी दउड़त दउड़त जात हे लइका ल देखे बर। ओला देखिस छोटे रानी सुमित्रा। वाह भाई। वहू ह ओकर पाछू पाछू जात हे लइका ल देखे बर। अइसे। दूनों झन रानी मन जावत हे, दूनों झन रानी ल जावत देखिस तहान दासी घलो दउड़त हे पाछू पाछू। हाँ। दूनों झन रानी मन तीर में गिस, जाके हाथ ला जोड़ के खड़ा हो गे। दासी गिस ना, त गली में निकल गे। हाँ। साहू। सरनेम। चल केशो, चल केशो। दिस हे केशो। केशव। भगवान कन्हैया ल घलो कथे केशव। आपके तरफ से सादर व्यास मंजुला सादर 20 रुपया समर्पण करेव द्रव्य दान के रूप में। सादर आप ला व्यास ले श्री राम दरबार मानस मंडली सादर आप ला व्यास मंच ले सादर प्रणाम। बोल सीताराम भगवान की जय हो। माँ कसम, ये दैना पंजनी है। दैना पंजनी धरे कका, वो पूरा शोले में खतम हो गे। हाँ, हाँ, कागज दे थे ना, कागज। महाराज, मनीष महाराज, कागज दे कका ला। जा, जा, कागज दे। हाँ, कागज दे दे। नहीं। हाँ, दे दे। जा, चला, दे दे ना, चार पाँच दे दे। गन के दे दे। हाँ। ओ, निवेदन कर देथंव भाई, पैसा वाला बात नहीं है। कोनो जैसे जमीन जायदाद देबो, कहूँ चढ़ा दो। हमन ना आराम से पाछू रजिस्ट्री करवात रहो। कुकरी फार्म खोलबो। हाँ, ताकि ओकर लेड़ी तक बेचन। ईंटा पाकी। बोल सीताराम भगवान की। जय हो, वाह भैया। गजब प्रेम, गजब दुलार। सादर इही क्रम में पेश कुमार ढीमर जी, आपके तरफ से 50 रुपया प्रेषित करे हो। धीराजी साहू जी, आपके तरफ से भी 50 रुपया सादर मया दुलार हे। सब झन देखत हो मोर कका ला। कका के डाले सादर 100 रुपया, सादर मया दुलार हे पिताजी, साष्टांग प्रणाम। रुसिका नतनिन के तरफ से सादर 11 रुपया, सादर मया दुलार हे। रमन यादव जी, आप भरेला से हव, आपके तरफ से 50 रुपया सादर सादर मया दुलार भगवान के पौरी तक के प्रेषित हे। बोल राजा रामचंद्र भगवान की जय। जय। अभी अभी आपके मधुर गीत को सुन करके श्रीमती रोशनी टंडन, कमलेश टंडन, जनपद सदस्य अभनपुर सकरी की ओर से आपकी मंडली को 100 रुपया प्रदान किए हैं। हम आयोजक बंधु की ओर से आदरणीय टंडन जी आपको बहुत बहुत साधुवाद ज्ञापित करते हैं। हमारे गांव के मालगुजार स्वर्गीय बी डी दीवान, पूर्व जनपद अध्यक्ष अभनपुर की स्मृति में उनकी धर्म पत्नी श्रीमती उषा देवी दीवान जी की ओर से आपकी मंडली को 500 रुपए सांत्वना पुरस्कार में प्रदान की गई है। गाड़ी अउ बइला ल सजा के। जय हो। महूं ल संग मा ले जते। कतिहां गिरौद के मेला देखे के महूं ल लगे हे, बिरहोर के मेला देखे के महूँ ला आस लगे हे। गाड़ी अउ बइला ल सजा के महूँ ला संग मा ले जाते। गाड़ी अउ बइला ल सजा के महूँ ला संग मा ले जाते। बिरहोर के मेला देखे के महूँ ला आस लगे हे। बिरहोर के मेला देखे के महूँ ला आस लगे हे। जय हो बाबा। ये लो। जय हो। सुने हँव उहाँ जोड़ी मेला होथे भारी। मेला होथे भारी हो, मेला होथे भारी। ये मांगू घर में जनम धरे सत के पुजारी। सत के पुजारी हो, सत के पुजारी। ये गुरु गद्दी मा जाबो। कैसे? नरिहर गुरु मा चघाबो। हव गा। गुरु गद्दी मा जाबो। आओ। पाँव में नरिहर चघाबो। अरे। बिरहोर के मेला देखे के महूँ ला आस लगे हे। बिरहोर के मेला देखे के, अरे, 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 महूँ ला आस। चल बेटा। जय हो। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। बहुत प्यारा भाव। बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। अयोध्या के गली गली में हल्ला हो गे। कैसे? राजा दशरथ के बेटा आगे के नान नान लइका मन, दाई दीदी बहिनी मन लइका ल देखे बर राजमहल में जावत हे। वाह भाई। पूरा बस्ती में हल्ला हो गे। हो गे। तेकर सेती पल्ला दौड़त हे। कैसे? कोन ला देखे बर? नानुक लइका ला देखे बर। वाह भैया। वाह भाई। जब तो किहिस गा, ये पारा बस्ती म होगे जी हल्ला। जय हो। कहाँ होगे? पूरा बस्ती में हल्ला होगे। होगे। राजा दशरथ के बुढ़त काल में चार झन बेटा आगे। ऐसे। वाह भैया। वाह भाई। पारा बस्ती म होगे जी हल्ला। राजा दशरथ घर आगे जी लल्ला। होगे जी हल्ला, राजा दशरथ घर आगे जी लल्ला। ये राजा दशरथ घर आगे रे लल्ला, राजा दशरथ घर आगे लल्ला, राजा दशरथ घर आगे लल्ला, राजा दशरथ घर आगे। अरे पारा बस्ती म होगे रे हल्ला, राजा दशरथ घर आगे रे लल्ला। पारा बस्ती म होगे रे हल्ला, राजा दशरथ घर आगे जी लल्ला। जय हो। बोल गौरी शंकर भगवान के जय हो। वाह भैया। वाह भाई। अयोध्या के सब झन जान डारिस। ऐसे? लेकिन राजा दशरथ नी जानिस। कैसे जी? राजा दशरथ काबर नी जानिस? का जी? वो राजसभा जैसे दिन के 12 बजे सिराइस ना। ऐसे? राज्यसभा हा, राजा दशरथ अपन राज के देवी ला सुमरत हे। वाह भाई। हमरो मन के गांव में देवी देवता रथे। हाँ। इहों होही शीतला माता। हावे। चलो दई ददा हो, राजा दशरथ अपन राज के देवी ला सुमरन करत हे। हाँ। हम मन हमर गांव के शीतला माता ला याद करबो। चलो। बोलो इहाँ के शीतला माता की जय। धोखा में जय कहि पारो। धोखा में कथों का? कइसे हमन धोखा में जय कहि पारेन? अइसे हाथस मोसी ते हवो। हरि ओम। 51 रुपया पूर्व जनपद सदस्य अभनपुर ग्राम सकरी ओम प्रकाश साहू जी के तरफ से आपके मंडली को सांत्वना पुरस्कार के रूप में प्राप्त हुई है। आयोजक बंधु समस्त दीवान परिवार की ओर से आदरणीय ओपी साहू जी आपको बहुत बहुत साधुवाद ज्ञापित करते हैं। बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। बोल सीताराम भगवान की जय हो। एको झन तो कहि पारो। मौसी, कइसे निच्चट निठुर हो गे हो? गौकी, सब झन सुकुरदुम हो जात हो। झन कहो दाई, झन कहो, अभी झन कहो। अभी नहीं कबे ना, हाँ, तब वो चैली में सुते रहे बेटा के जवान कहीं, माँ कसम कहीं, राम नाम सत है, राम नाम सत है, राम नाम सत है, पिए खाए मस्त है कहीं। अभी नहीं कबे तो ओतके जवान कहीं। हाँ। पाछू के मन, सुने महाराज, ये ह केहे ल नी जानत रहिस गा, जियत रहिते पैती त ओकर सेती हम मन कहि देथन कही। तेकर ले अभी असन, हाँ। मुंह कान हाथ गोड़ सलामत हे। सही बात। भगवान सब ला सलामत राखे दाई। का का चीज ला भगवान फोकट में नी दे हे महाराज, गौकी गा? का का चीज ला भगवान फोकट में नी दे हे? ये जे दू ठन लट्टू लगा हे मौसी, दू ठन लट्टू लगा हे, वाह रे लट्टू, आज ले फ्यूज नी होइस। अब एको ठन ह कन्हो अचानक तीनों फेस आगे कन्हो, एको ठन ह कन्हो फ्यूज हो गे। हाँ। हाँ, त एमे सीएफएल नी लगा सकस, न बजाज के नी लगा सकस। भगवान कसम महाराज, करा माटी भर लगही। न आज ले एकर बिल नी भेजिस वो। ये वर्तमान वाचन, ये फोकट में। हाँ, आ दादा। मैं कहत रहेंव, कइसे कका नी आत हे? ले दे, काय हे दादा, माँ कसम। प्राण छूट गे रिहिस में, कका कइसे नी आत हे रे? मनेच मने भंजात रहेंव मैं, कइसे नी आत हे? स्वर्गीय तीजू राम और स्वर्गीय बन्नीन बाई साहू, ग्राम सकरी, जेकर बेटा हीरू राम साहू, आदरणीय मोर कका के तरफ से 101 रुपया मृत आत्मा के शांति बर सादर दुलार भेजे हे दादा। हाँ। सादर आप ला व्यास मंच ले, हाँ। सादर मया प्रेम दुलार। बोल श्री सीताराम भगवान की जय हो। अरे जिंदगी ऐसे जियो, जिंदगी ऐसे जियो, मौत भी शर्मा जाए। जाए। अरे जिंदगी ऐसे जियो, मौत भी शर्मा जाए। एक बार हाथ ऊपर करके ऐसे ताली बजाओ, आज के माहौल गरमा जाए। ये ते रेंगते रह कका गऊ। ते भले थक जाबे, थक जाबे, लेकिन ते रेंगत रह। तोर रेंगे मोला बिकट फायदा हे। ते रेंगथस ना, सोझ बाय नी रेंगत दादा, लगभग 110 में रेंगथस ते। 40-50 की स्पीड में नी रेंगे महाराज दाई, सीधा 110 में रेंगथे। देखत रह, गनत रह। 101 रुपया। यहे वाला महाराज लफंदी। अच्छा गांव के नाम हे लफंदी। सोझ बाय रथे, रबे त रहना यार, लंद फंद मत करनी कथे का, त वो ह लफंदी हे। गांव के नाम लफंदी वाला महाराज, स्वर्गीय महाराज जी की तरफ से और तोरन साहू, एला तो डोरी में टांग दे रे भैया, चटके रही ऊपर में तोरन हे का, डोरी में फुलका के टांग दे। एक अट्ठा तोरन। पियर पियर दिखत रही। ओला धर के समय पीला तोरन। ओला शीतला में टांग दे। नवरात्रि ऐसी पहली दूसरी बुन छींट दे। तोरन साहू जी। आओ। शीतला सेवक आदरणीय मोर काका की तरफ से सादर 10 रुपया है और लफंदी वाला महाराज जी की तरफ से, स्वर्गीय महाराज जी की तरफ से 101 रुपया। तो कुल मिला के 110 रुपया सादर मया दुलार प्रेषित है। बोल सीताराम भगवान की जय हो। तो ये बात ला संसार में कोनो किहिन दाई, अभी असन हे, अभी असन हे, हाथ गोड़ सलामत हे महाराज, कहि सकत हे सभी। हाँ बाबा, अभी असन कहि सकत हे। कतको झन मन कथे, सब मशीन अलग-अलग प्रकार के बने हे महाराज, तुमन तो रायपुर में रथो, तुमन ज्यादा जानहू मोर ले। सब मशीन अलग-अलग प्रकार के बने हे। अभी गन्ना मशीन निकले हे, गन्ना मशीन, कुसियार मशीन, वो कुसियार ला भीतरी में खुसेर देथे, तहाँ गद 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 ओकर रस निकलथे। हाँ। गन्ना मशीन में सुकुरदुम हो जाथे। गद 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 पेलथे गा ओकर धार ह। वो मुसब्बी वाला मशीन में मुसब्बी ल अइसे चपक देथन, मुसब्बी निकलथे। हाँ, जूस। अपन अपन मशीन के अलग अलग प्रभाव। नहीं गा? मनीष महाराज, मिला के देख महाराज, वाह रे मशीन, ये ला कइसे बना हे वो मशीन वाला ह गा? ये मशीन ला मिला के देखते वो मशीन संग में, ये मशीन में ते केरा ओइर दे। मशीन में का? केरा ल ओइर दे। अभी महाराज घर हमन चमचम खाए, हम चमचम ल ओइर दे, मुसब्बी ओइर दे, एकदम गाढ़ा वाला दार ल ओइर दे। सब दू प्रकार के पीस के फेंकथे दाई। माँ कसम, देखे के मन नहीं लागे महाराज। वाह रे मशीन कथों मैं। सब मशीन में अलग-अलग फेंकथे, लेकिन का मशीन बना हे ला? ओ, ते बरसात में सूंघे के मन नहीं लागे, वाह रे मशीन कथों मैं। एक ठन आघू डहर ले फेंकथे, एक ठन पाछू डहर ले फेंकथे। वाह रे मशीन। हाँ। अरे सब मशीन अपन अपन हाथ का कहते नहीं गा। एकरे बर इंसान ह मर जात हे गा। हाँ। एकरे बर मर जात हे। अरे हम ऐसा है, अरे कुछ नहीं अस रे भैया। हाँ। जब तक सांस चलत तब तक तो रे महाराज। हाँ। अउ जे दिन कनो आँखी मुंदा जही पिताजी। हाँ। जेला मोर कहात से एको ठन तोर नहीं होय महाराज। हाँ। ये संग में नहीं जाए पिताजी। हाँ। ये संग में नहीं जाए, दुनिया काकर भरोसा करबे। हाँ। कहीं संग में जाने वाला नहीं है। अरे क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? अरे क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? अरे मर जाओ इस वतन के लिए। दुनिया में तेरा नाम चलेगा, तिरंगा मिलेगा तेरे कफन के लिए। दीक्षा साहू जी, आपके तरफ से भी सादर 11 रुपये प्रेषित है। उदल ताकर जी, आप ग्राम निमोरा से हो, आपके तरफ से 30 रुपया भेजे हो। प्रतीक कुमार ढीमर जी, आपके तरफ से 10 रुपया। भलेर 100 रुपया भेजे हो। और रूपमा यादव, आप दोनों के तरफ से 100 रुपया सादर मया दुलार हे। बोल श्री सीताराम भगवान की जय हो। एकरे सेती सियान मन किहिन महाराज, भगवान दू ठन नइये गा, भगवान ह एके ठन हे महाराज। पठान मन अलग मानथे, हिंदू मन अलग मानथे, गुरुद्वारा वाला मन अलग मानथे। हाँ। अब वो कट मट वाला मन अलग मानथे। अइसे। हम का बोबा ला जानन, नी जानन, ते कहले हम कट मट कथन जा। कट मट वाला मन अलग मानथे। हाँ। आ बेटी, रेंगा तरा रे, मोर धनो। भावेश धीमर। हाँ। धीवर, धीवर। धीवर। हाँ, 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 आय कर बेटी। अच्छा लागथे रे, ते आथा ते गौ की। आय कर बेटी, तोर टिकान में फूटहा टीवी दूहूं। तुमन बनवा लो नहीं वा। कोनो सियान मन एला भंजा के लिखिन महाराज। हाँ। अरे अल्लाह कहो या राम। जय श्री राम। भावेश, एक ठन गोवा ले ले। कहे गोवा ले? एक ठन गोवा ले ले, दू ठन डिस्पोजल। सुने मनीष, अरे पूरा व्यवस्था है वहाँ के नाम। एक ठन गोवा ले ले, दू ठन डिस्पोजल। अब वो दूनों डिस्पोजल में गोवा ल ढाल ले, त गोवा एक ठन हे, दू ठन हे? एक ठन हे। भले डिस्पोजल दू ठन हे। हाँ। वइसने नन्ना। नन्ना ना नन्ना। नन्ना साहू जी की तरफ से सादर 10 रुपए दुलार हे। तब कोनो उर्दू शायर लिखिस। हाँ। अरे अल्लाह कहो या राम। जय हो। अरे भगवान एक है। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। अल्लाह कहो या राम, अल्लाह कहो या राम, भगवान एक है। ये प्याले अलग अलग है मगर जाम एक। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। जय हो। क्या बात है। उर्दू शायर कहता है, रा से राम बना, र से रहीम बने। रा से राम बना, र से रहीम बने। जहाँ से तुम बने, वहाँ से हम बने। जहाँ से तुम बने, वहाँ से हम बने। अरे हिंदू और मुसलमान का। जय हो। हिंदू और मुसलमान का। हाँ। अरे मुकाम एक है। जय श्री राम। प्याले अलग अलग है, मगर जाम एक है। प्याले अलग अलग है, मगर जाम एक है। अरे वाह! ये है जी। प्याले अलग अलग है, मगर जाम एक है। प्याले अलग अलग है, मगर जाम एक है। प्याले अलग अलग है, मगर जाम एक है। बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। वाह भैया। जय हो। राजा दशरथ, वाह भाई। अपन राज के देवी माता ल याद करिस। अइसे। अउ जइसे याद करिस, देवी माता हाथ ल ऊपर कर दिस। अइसे। हाँ, ते देवी देवता ल याद करबे ना, त वो दया करथे। हाँ। देवी माता याद करिस, हाथ ल ऊपर करिस, ओकर हाथ ले लाइट निकलिस, अब हाथ के लाइट ह राजा दशरथ के शरीर में गिस। अइसे। रमेश तारम जी, आपके तरफ से भी सादर 20 रुपया हाँ। मया दुलार भेजे हव। सादर आप ला व्यास मंच ले प्रणाम। अग्नि ध्रुव जी, आपकी तरफ से भी 11 रुपया प्रेषित हे। हाँ। सादर व्यास मंच ले आप ला भी प्रणाम। साथ ही साथ इही क्रम में 100 रुपया सोमनाथ टंडन, मोर दरोगा पुत्र ओमकार टंडन, पुत्र कुंदन टंडन, हाँ। लिखते हैं, आज हम यहाँ, तुम यहाँ, पता नहीं कल तुम कहाँ, हम कहाँ। आदरणीय महाराज मंगल कमल साहू जी, आदरणीय गुरुदेव, आपकी तरफ से भी सादर 50 रुपया सादर दुलार हे। बोल श्री सीताराम भगवान की जय हो। तब जो कथे गा, माता जिसको याद करे वो लोग निराले होते हैं। माता जिसको याद करे वो लोग निराले होते हैं, और माता जिसको आशीर्वाद प्रदान करे वो किस्मत वाले होते हैं। राजा दशरथ ला वो दुर्गा माता के आशीर्वाद मिल गे। मिल गे। अउ जेला दई के आशीर्वाद मिल गे, ओकर शरीर अपने अपन आनंद हो जाथे। हाँ। राजा कहा, कइसे मैं अपने अपन मोर शरीर आनंद हो गे? हो गे। मैं कइसे मने मन में खुश हो गेंव अपने अपन? अइसे। ओतके बेर दासी आइस दौड़त दौड़त। आदरणीय मोर दाई मन ला निवेदन करों, जे मन जात हे ते मन ला, महाराज हर आप सबके लिए प्रसाद बने हे दाई। हाँ। अमृत रूपी प्रसाद बने हे। कहाँ अमृत ला खोजे जाबे, इहे महाराज घर हवे। मन लगा के वो प्रसाद ला पा लो, बराबर अमृत रूपी बने हे। जे मन सोझे जात हो, ते मन 3 घंटा बइठे रहे हो, भगवान के कथा सुने हो। महाराज, निवेदन करों मन ला, जे दई मन ह जात हे, तिकर हाथ में नान नान प्रसाद धरा दे। अउ जे मन जात हो दई, जे मन जात हो, तेकर मन के पाँव पर के कहत हों मैं, हाँ, जे मन जात ते मन सुरता करहू, खटिया पाँव पर के सुतहू दई। मैं बता देत हों भाई, हो, खटिया पाँव पर के सुतहू, अउ खटिया ल कहू, पाँव परत हों रे खटिया, रात भर तोर ऊपर जोरगे रथों रे, रात भर मांस ला तोरे ऊपर ओरमाए रथों रे खटिया, एको दिन आधा रात के उल्टा झन हो देबे। ओकर काय करबे दादा? हाँ। हैं? चारों खुना म दिया बर दिही। हाँ। एकर सेती बराबर खटिया पाँव पर के सुतहू दाई। हाँ। अब वो गोदरी घलो पाँव पर लो। हाय, मोर जी छूट गे रिस महाराज। काला काला रमनथे मन, फट फट फूट जाथे रे बइरी। ये मन फूल के बरसा करत हे। ये ताई। ये मन तो देवता हे जी। जय हो। देवलोक ले फूल के बरसा करत भगवान आ गे अयोध्या में। बराबर हम मन आज रायपुरेच में हन कस लागत हे महाराज। हाँ। तब तो अयोध्या के मन किहिन गा। का जी? ये मया मया लागे मोला, राम जी, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, राम जी, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, राम जी, मया मया लागे मोला। का करि डारेंव मैं, का कर बुध में, तोला भुला गेंव प्रभु माया के सुध में। का करि डारेंव मैं, का कर बुध में, तोला भुला गेंव प्रभु माया के सुध में। मया मया लागे मोला, राम जी, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, हे घड़ी मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, हे घड़ी मया मया लागे मोला। ये हरि। हरि बोल। क्या बात है। बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। वाह भैया, वाह भाई। दासी दौड़त दौड़त सही राजा ल कथे, राजा, राजा। हाँ। तोर ना बेटा आगे। आगे। राजा दशरथ दासी ल कथे, दासी, एक बार अउ अइसे। मया के फुलबगिया। हाँ। आदरणीय मोर गुरुजी सन बहुत दिन के मुलाकात हो चुके हे। हाँ। छत्तीसगढ़ी सदाबहार गीत, कर्मा, ददरिया, सुआ, पंथी, जस, जगराता, मया से भरपूर गीत की प्रस्तुति। हाँ। हर खुशी के मौका पर संपर्क करें। हाँ। आदरणीय बड़े भैया गोविंद शर्मा जी, लोक गायक। भाई गोविंद, तोर तो नामे गोविंद हे भाई। हव। गुरु गोविंद दोउ खड़े काके लागों पाय, अउ बलिहारी गुरु आपके, अउ गोविंद दियो बताय। आदरणीय गोविंद भैया, व्यास मंच ले, मैं ठम्मन दास मानिकपुरी, अब्बड़ दिन के तोर मया में बंधाय हंव। आदरणीय गोविंद भैया, सादर सादर मोर सही ननकुन इहाँ करम चढ़ा नानचुन लइका के डाल ले, सादर साष्टांग दंडवत प्रणाम हे गोविंद भाई। इतना, इतना आगे जा यार, इतना आगे जा, मोर भारत ला छोड़ के विदेश जा। नाम तो हमरेच होही ना। हव। कहाँ के खेल हमरेच होही, इतना नाम कमा के आ, तोर मया के फुलबगिया हमेशा तोर मन में जागे रहय भैया। तोला संघरे रहते पहली तोर बर बिहाव नइ हो रिहिसे। गोविंद, लोग लइका के ठन हे? एको ठन थोरे, दू ठन हे। हव। कते कते साल वाला कैलेंडर हे? हा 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 हा, बहुत बढ़िया। तरक्की म हस बाबू, छत्तीसगढ़ बहुत आगे जाही। बोल सीताराम भगवान की जय हो। दशरथ पुत्र जन्म सुनि काना, अउ मानहु ब्रह्मानंद समाना। दासी जब बताइस, राजा तोर बल्लू आगे। आगे। वाह भैया। वाह भाई। राजा दशरथ शरीर के सुरता ल भुला गे दाई ददा हो। हाँ। अइसे लागे राजा दशरथ के शरीर हा। ये जीवन, ये महाराज हा, ये कई हजार ला फेंके ते सहीच के धन। नहीं गा, इसको देखा तो जाए कम से कम। हाय, मोर करम फाट गे निसरे। मैं कथंव, भैया हमर आज के ये दारी रामायण पे अउ नीच पढ़े लागही का रे कहा? आओ, सच्चाई छुप नहीं सकती बनावट की वसूलों से, और खुशबू नहीं आ सकती ये कागज की फूलों से। वाह भैया। वाह भाई। अरे गलती मत करो इंसान, पीछे पछताओगे। गलती मत करो इंसान, पीछे पछताओगे, अब भगवान के नजर से तू बच नहीं पाओगे। पाओगे। आदरणीय मनीष महाराज। भगवान आगे। सादर सादर मया दुलार करत। आओ। 11 बज के 5 मिनट हो चुके। सादर, है ना, निवेदन प्रार्थना काबर रोज के कार्यक्रम हे पिताजी, एकर सेती आप सबके पौरी ला प्रणाम करत, है ना। अरे मुख मुरली बजा। जय हो। अरे मुख बंसी बजा। छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा बंसी बजाए, छोटो से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बराबर पिताजी। अभी चले चलतीस, समय आ गे रिहिसे। बराबर। चलो सोहर गीत। अरे मुख मुरली बजाए। हाँ। एकर बाद सोहर गीत। हाँ। छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा बंसी बजाए। बढ़िया। छोटो से श्याम कन्हैया। क्या बात है! जय हो। छोटे मोटे रुख वाले कदम के। कैसे? छोटे मोटे रुख वाले कदम के। पिया लहरे जाए, पिया लहरे जाए। चारों पर बैठे कन्हैया, कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ये छोटे से श्याम कन्हैया हो, दे जा मोर सैया। छोड़ दे श्यामा कन्हैया हो, छोड़ दे श्यामा कन्हैया। अरे छोड़ दे श्याम कन्हैया हो, छोड़ दे श्याम कन्हैया। छोड़ दे श्यामा कन्हैया हो, छोड़ दे श्यामा कन्हैया। क्या बात महाराज, लचके जब तेरी कमरिया, अरे हिल जाए सारी दुनिया। कमरिया, कमरिया, कमरिया लागे लावालो, कमरिया लागे लावालो, लचके जब तेरी कमरिया, हिल जाए सारी दुनिया। लचके जब तेरी कमरिया, हिल जाए सारी दुनिया। कमरिया, कमरिया, कमरिया लागे लावालो, बाप लागे, कमरिया लागे लावालो, बाप लागे लो। क्या बात महाराज। जुग जुग जिए तोरे लाला की मदन गोपाला ये वो दाई, तोरे घर में अभिराजे सुमन मंगल गोमाथ को। युग जिए तोरे लाला की मदन गोपाला ये वो दाई, तोरे घर बेटा वा बिराजे आनंद मंगल होवत हो। ये दैव। तोरे घर बेटा वा बिराजे सोहरा मंगल होवत। चल भैया। जय हो। देख देखा देख देखा गो, देखा देखा देखा। झूला झुलावो गो, मिल के माही मेरा। देख देखा देख देखा हो, देखा देखा देखा। झूला झुलावो हो, सबो मन मेरा। ये देख देखा देख देखा हो, देखा देखा देखा। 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 झूला झुलावो हो, मिल के माही मेरा। देख देखा देख देखा हो, देखा देखा देखा। झूला झुलावो हो, सबो मन मेरा। हरि बोल। रा रा का महाराज। कुछ कहना चाहते महाराज मोर बगल? हाँ, हाँ, हाँ। आदरणीय सुदेश दीवान जी, आदरणीय गुरुदेव, आपकी तरफ से सादर 501 रुपया सादर दुलार भेजे हो महाराज। व्यास मंच ले सादर सादर प्रणाम आप सबला। रामनवमी के हार्दिक शुभकामनाओं। जय श्री राम। और समस्त दीवान परिवार के तरफ से आप सबला ढेर सारा मनोकामना के संग, हाँ। भगवान आप सबके मनोकामना पूर्ण करे, भगवान राघव आप सबके भीतरी में रहे, यही आशा करत आदरणीय मोर बड़े दादा उद्घोषक मंच में ले चलव। हरिओम। अभी आप लोग सुन रहे थे श्री राम दरबार मानस परिवार चीतम खार और जिला महासमुंद, कथावाचक सम्माननीय गोपी दीवान जी, इनके लिए जोरदार तालियां बजाएं। आदरणीय हमारे दीवान जी बहुत ही सुंदर ढंग से प्रथम सोपान बालकांड, भगवान राम ऋषि वहां रहते हैं और गुरु वशिष्ठ के आदेशानुसार उस श्रृंगी ऋषि के द्वारा पुत्रेष्टि यज्ञ के लिए अयोध्या नगर में आते हैं और उन्हीं मिली हुई अपने प्रसंग को बहुत ही सुंदर ढंग से छत्तीसगढ़ी बोली भाषा में समझा करके समस्त श्रोता समाज को भावविभोर किया है। आदरणीय भाई ठमन मानिक गुरु जी, मैं आपको बहुत बहुत साधुवाद देना चाहूंगा कि आपने समस्त श्रोता समाज के मन को बहुत ही गुदगुदाया है। हास्य रस और अनेकों प्रकार के शेरो शायरी के साथ समस्त श्रोता समाज को भावविभोर किया है। समय तो हमें और आपसे आनंद लेना था, लेकिन हमें भी अरे नावा नावा हंसिया के नावा नावा बेंठ, जियत जागत रबो बड़े ददा, फेर कोनो करा होही भेंट, फेर कोनो करा होही भेंट। आवव। न जाम याद रखना, न पैगाम याद रखना, न जाम याद रखना, न पैगाम याद रखना, जब तक ले जिंदगी हे मोर दई ददा हो, ओ भगवान का नाम याद रखना। जय जय श्री राम। जय जय श्री राम। मोर YouTube के आखिरी में चलने वाले गीत आदर बिदा हो। लफ लफ जिभिया लमाए। जय हो। वो दाई काली हा। कथे हा? वो दाई काली हा। हाँ। लफ लफ जिभिया लमाए, दाई काली हा। लफ लफ जिभिया लमाए, दाई काली हा। लफ लफ जिभिया लमाए। लाल लाल आँखी झटकाए काली। लाल लाल आँखी झटकाए काली माई हा। लफ लफ जिभिया लमाए, दाई काली हा। लफ लफ जिभिया लमाए। बरनन करव काला। ये पापी मन के हाथ मुड़ी ला खुद के पहिरे माला। खुद के पहिरे माला दाई, खुद के पहिरे माला। दानव पर भारी खिसियाए काली माई हा। दानव पर भारी खिसियाए काली माई हा। लफ लफ जिभिया लमाए, काली हा। लफ लफ जिभिया लमाए, ये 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 काली हा। लफ लफ जिभिया। बोल भवानी मैया की। जय हो, जय माता की। एक श्रीफल और साथ में 11 रुपया मोर काका के द्वारा समर्पित है। बोल राजा रामचंद्र भगवान की। जय हो। इनके लिए और जोरदार एक बार ताली बजाएं ठमन मानिकपुरी जी के लिए, क्योंकि ये लोक संगीत के पुरोधर।